काया माया पावणी और कन्या घर होय, राख्योड़ी रुके नहीं वा ऊठ सले पत खोय। राख्योड़ी रुके नहीं वा ऊठ सले पत खोय। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज आपरे हमें एक बहुत ही सुंदर कहानी है, जो कि ज्ञानवर्धक कहानी है कि किणे माथे भरोसो करो तो आंख बंद करन भरोसो मत करो। थोड़ो अंतरात्मा में विचार कर, प्रत्यक्ष कर, उणे बाद रे मों भरोसो किया करो। तो उम्मीद करूं आपने वो वीडियो जरूर पसंद आवेला। अगर आपने वो वीडियो पसंद आवे तो उण वीडियो ने छोटो सो लाइक कर दीजो। चैनल माथे पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और आज री बात रे मों हुंकारा देवे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आज पन्नालाल आप एक बहुत ही ज्ञानवर्धक कहानी लेन आया हूँ। हवे। बूढ़िया बडेरा तो आ कहानी केवता। हवे। तो आप ही आज अपने भाईसणों रे हाथे आ कहानी शेयर करो। हवे। और भाईसणों रे सेवा रे मों लेन जाओ। हाँ, हाँ। तो पुरानी टाइम रे मों अरे। कोई एक नगरी रे मों एक राजा हा। हाँ। तो बहुत ही अच्छी नगरी ही। हवे। और राजा री राणी ही जोड़ायत ही। हाँ। वा भी एक पतिव्रता नारी ही। ओहो। राजा और राणी रे आपस रे मों हाँ। बहुत ही अच्छो गाढ़ो हेत हो। ओहो। तो पन्नालाल, राजा रे उण दरबार रे मों कोई खजाने री कमी नी ही। हाँ। धन दौलत, रुपया, टका, खूब सारी धन दौलत ही। हाँ। कोई चीज री कमी नी ही। हाँ। लेकिन राजा हा नी संतान। राजा रे संतान ही कोनी। राजा मन में विचार देख्यो, भाई, अपने 40-45 साल तो उम्र अपनी ढळगी। ओहो। हमें के घणा गया न थोड़ा रया न अणमों ही सिण सिण जाए। जाए। देखो, घणी गी है न थोड़ी री है। हाँ। अणमों ही होळे होळे जावे है। हाँ। एक भजन रे मों के कि अवसर तेरो जावे दिनों दिन, ओए। ज्यूं अंजलि को नीर। नीर। फेर नी आसी हंसो पावणो इण मान सरोवर तीर। तीर। अरे राम गुण गाय ले बंदा जब लग सुखी शरीर। पसे नोम नहीं आवसी थारो पिंजर व्यापे पीड़, राम गुण गाय ले जब लग सुखी शरीर। शरीर। वाह सा। वे राजा भगवान शिव रा भगत हा, उपासक हा। हवे। हर समय रे मों आ ईज माळा फेरता, हर हर महादेव, हर हर महादेव करता। ओहो। भगवान शिव रा सच्चा भगत वे और भगवान आपरे भगतों रो बहुत ही अच्छो ख्याल राखे। हवे। भगतों रो ध्यान राखे। ओहो। लेकिन भगतों रे मन रे मों पूर्ण विश्वास होणो चाहिए। ओहो। अगर भगतों ने पूर्ण विश्वास परो वे, हाँ। तो भगवान बोरे हाथ रा हुजूर ऊबा है। हवे। भगवान तो हाजिर है। हाँ। एक समय राजा आपरे दरबार रे मों बैठा। अरे। भगवान शिव मन में विचार कियो, आपे यूं करो, राजा रे द्वार माथे जावो। हाँ। और राजा री परीक्षा करो। हाँ। राजा रे मों सामर्थ्य केड़ो है? हवे। राजा रे मों दान देने री क्षमता कित्ती है? हाँ। दान देने री ताकत कित्ती राखे? हवे। जाओ परीक्षा करो, अगर राजा मन खोलन दान दे देई, तो आप मन खोलन राजा ने पुत्र दे द्या। आहो। भगवान शिव कैलाश में रवाना होया, विचार कर। हवे। अब राजा रो प्रत्यक्ष करणो। हवे। आप देखो, निसंतान अण संसार रे मों घणा है। हवे। निसंतान आ तो एक भगवान रे हाथ री बात है। हवे। पुत्र लेणो, अपणे किणी हाथ री बात नहीं है। हाँ। ईश्वर री मर्जी है और मर्जी ऊपर ईश्वर रहता, नहीं किसी की सुनता है। हाँ। ओ किणी नहीं हुणे। हाँ। ये तो जो सच्चे मन ऊं पुकारे, हाँ। उणी जरूर हुणे। हवे। लेकिन आप देख लो, भगवान जरूर वारे घरे कुछ देवण वास्ते आवे, हाँ। लेकिन भगवान ने पेसोण नहीं सके, आ ईज अपणी कमी है। हाँ। अगर आपां भगवान ने पेसोण लो, भगवान री पारख कर लो, तो भगवान आपरा बेड़ा जरूर पार करे। हाँ। राजा निसंतान हा, लेकिन भगवान रा भगत हा। हाँ। कठे ही 2 रुपया दान पुण्य परोपकार में देणो, किणी जीव जंतु री सेवा करणी, कोई मिनख ने होंगो देणो, किणी लूले लंगड़े ने बुनी सहायता करणी, कोई गौशाला में देणो, मंदिर मस्जिद में देणो, मतलब पूर्ण तरह हूँ राजा रो जको पैसो हो, हाँ। हैंग सही जगह माथे गयो। ओहो। कोई गलत जगह माथे राजा रो 8 आनो 1 टको ही नहीं गयो। हवे। तो भगवान शिव एक साधु रो रूप धर्यो। हवे। भगवा वस्त्र पहन लिया, हाँ। है लिलाड़ पूरो हल्दी लगा दी, हाँ। है शरीर माथे राखोड़ो लगा दियो, मोटा मोटा बाल वधार दिया। शिव भक्त बण्या जोरदार। हाँ भाई। खाक में झोली ले ली। हाँ। है उण राजा रे दरबार हमें रवाना होया। हाँ भाई। राजा री परीक्षा करण सारू। हाँ भाई। के आज राजा रे द्वार माथे जावो। हाँ। राजा आपणे दिल खोलन दान दे के नी दे। हाँ। इण बात रो आपणे तुमार देखणो। अरे। अगर राजा दिल खोलन दान देई तो मैं राजा ने दिल खोलन बेटो दे देऊं। हाँ। राजा रा दुखड़ा मैं मेट दे। दुख दूर कर देऊं। हाँ। वाह भाई पन्नालाल, उठूं डोकरो रवाना होया है साधु रो रूप धर। हाँ। सीधा राजा री नगरी में आया। राजा री नगरी में आ है, पूछ्यो, भाई, आप नगरी रा राजा कुण है? हाँ। और राजा रावळो कियो, मने उठे जावणो है। अरे। राजा हूँ मारे काम है। हाँ। तो उठे घणा ही बैठा भाई सैण। हाँ। वो कह्यो, हमें देखो, ए धोळा धोळा महल दीहे जका ए राजा रा न राणी रे महल है। हाँ। उठे पधारो आप। हाँ। डोकरो भगवान शिव एक साधु रो रूप धरियोड़ो। हाँ। सीधा राजा रे महल रे में पूग्या। हाँ। महल रे बारे ऊबा रे है, राजा ने आवाज लगाई। हाँ। के राजन, मैं आपरे द्वार माथे आयो हूँ भिक्षुक, मने कुछ भिक्षा री जरूरत है। हाँ। तो राजा उठे आया, कह्यो, महाराज, आप आया तो आपरो तो घणो घणो स्वागत है। अबे। मारे आंगणे में पधारो और पगलिया करो। हाँ। मैं घणो राजी हुयो हूँ, आप पधारिया हो। हाँ। मारे घरे संत पधारिया, मैं राजी क्यों नहीं हूँ? हाँ। तो महादेव जी डोकरो एक साधु रे रूप में, हाँ। राजा आपरे आंगणे में लेन गया, हाँ। एने भोजन करायो, भोजन कर लियो। हाँ। भोजन करन कह्यो, राजन, मैं जाऊं। हाँ। कह्यो, महाराज, आप भिक्षा मांगता, मैं आपने भिक्षा लेन आऊं। हाँ। कह्यो, राजन, ले आओ भिक्षा में, आप कहूं लाणो चाहो, आप लेन आओ रा। हाँ। राजा आपरे महलों रे मोयने गया। ओहो। अनंत संपत्ति, ओए। अपार धन, ओहो। जको आपरे बात रे मो आवे नी, जितो है जो और जो राजा लेन आन उण संतों रे पगों में नाख दियो। ओहो। साधु रे। ओए। साधु कुण? डोकरो भगवान शिव शंकर आप। ओए। डोकरे रे पगों में नोक्यो। डोकरे कह्यो, ओ कौन चीज है? ओए। तो के महाराज, ए हीरा, पन्ना, माणक, मोती, लालों, जवरा, कई महंगा महंगा आभूषण है। ओए। तो ओने कहूं करूं, ए आपने मैं भिक्षा में दूं। ओए। कह्यो, राजन, आपरो दिमाग तो ठिकोणे है नी? ओहो। राजा कह्यो, हाँ, मारो दिमाग ठिकोणे है। हाँ। बिल्कुल ठिकोणे है। हाँ भाई। मने चेतो है कि ए साधु अण धन ने कहूं करेला, मने हैंग ठा है। हाँ भाई। लेकिन वो धन मारे सहीजे कोनी। ओहो। वो धन मैं आपने देणो चाहूँ, आपने लेन जाणो पड़ी। हाँ भाई। महादेव जी मन में विचार देखे रे, भगत घणा ही देखिया। हाँ। पर इण प्रकार हूँ भगत बात करे, एड़ा भगत तो मैं पहली बार देख्या। पहली बार देख्या। हाँ। कह्यो, मने हैंग ठा है थे ओ धन स्वीकार करो कोनी, लेकिन वो ले जाणो पड़ी। हाँ। साधु कह्यो, राजन रुको, ओ धन तो मैं लेन जाऊं, हाँ। लेकिन ओ धन मने दो कहूं कारण? हाँ। कह्यो, महाराज, आपने मैं कहूं कारण पूछूं? हाँ। आपने मैं कारण कहूं कहूं? हाँ। आप जाणो ही जो, लेकिन फिर भी आप पूछियो है तो मैं आपने कारण बता दूं। ओहो। कह्यो, महाराज, ओ धन है नी धन, हाँ। अण धन री सुरक्षा करनी पड़े। ओहो। अण धन री रुखाली करनी पड़े। हाँ। आपने वो मनुष्य जन्म मिल्यो है। ओहो। कदी अण शरीर री सफाई नी राखो, आप हिनोन पाणी नी करो, तो अण शरीर री बहुत ही दुर्गति हो जावे। हाँ। शरीर में गंध आवणी शुरू हो जावे। ओहो। तो कह्यो महाराज, साधु ने कह्यो राजा, हाँ। अण धन री रुखाळी नी करो, अण धन री म्हे हार संभाळ नी करो, हेरा फेरी नी करो। हाँ। तो अण धन रे मों जंक लाग जाई। हाँ। ओ धन नष्ट हो जाई। हाँ। ओ धन किणे काम नी आवे। हाँ। म्हारी जकी नगरी रे मों, म्हारा नगरी रे जका लोग है, हाँ। एक ही दुखी नी है। बोरे सुख रे वास्ते मैं कुछ भी करने तैयार हूँ। हाँ। लेकिन फिर भी म्हारे कने संपत्ति है। हाँ। तो बा संपत्ति मैं आपने देणी चाहूँ। हासी कहवा हो तो म्हारे औलाद नी है, म्हारे संतान नी है। ओहो। इण वास्ते ओ धन मैं आपने देणो चाहूँ। हाँ। ओ धन आप स्वीकार करो। हाँ। आप इण धन ने लेन जाता रो। हाँ। म्हारे औलाद ही कोनी, म्हारे धन कुण संभाळी? हाँ। आपरे कने कोई शरणों रे मों आवे, कोई गरीब ने देखो तो ए महाराज, आप दान पुण्य कर दीजो। हाँ। मैं आपने दान पुण्य करूं, आप धके जान। महाराज आ बात हुणी, कह्यो रे भगत रे तो संतान है कोनी। हाँ। और भगत ओ जको धन है, संपत्ति है, दान है, ओ तो दिल खोलन करे। ओहो। तो अण भगत ने अब पुत्र देवां जणो हुई। हवे। तो डोकरे भोले शंभू, ओहो, साधु रे रूप में आ और भगत ने कह्यो, भगत अठे आ। ओ धन है न धन, ओहो, ओ धन तू पासो थारे मों मेल दे। हवे। अरे इणरो रखवाळो थने मिली। ओहो। जा मैं थने आशीर्वाद दूं और थारी जकी मनोकामना है, ओहो, बा ईश्वर पूर्ण करी। अरे। आज हूँ 1 साल रे मों मों थारे आंगणे दो बच्चा हुई। ओहो। एक तो वेला लड़की और एक वेला लड़को। लड़को। हाँ। दो बच्चा वेला और वे एड़े समय रे मों जन्म लेला तो थारी आज को धन संपत्ति अपार बढ़ जावेला। ओहो। थारे नगरी रा लोग सब राजी वेला, खुशी हो जावेला। अरे। राजन, मने धन संपत्ति नी सहीजे। ओहो। मैं कुछ देवण ने आया हूँ, लेकिन जो आगलो दिल खोलन दे, तो मैं भी उणने दिल खोलन दूं। हाँ। राजन है जो यूं पगे पड़ गया। हाँ। साधु रे कह्यो, महात्मा, आप म्हारो धन स्वीकार नहीं करियो और आप मने पुत्र दे दिया। कह्यो, महाराज, अगर आप आशीर्वाद दियो है न म्हारे घर में पुत्र होया, तो मैं आपरो जन्म जन्मांतर तक आपरो एहसान नहीं पातरूं और आपने मैं सदा म्हारा हृदय में याद राखूं। ओहो। साधु रूप में भगवान शिव कह्यो, थूं थारे भगवान ने भजतो रहजे और ईश्वर ने पातरजे मती। ओहो। 1 साल में थारे दो बेटा हो जाई। ओहो। दो बच्चा हुई और थूं थारे आनंद कर। हाँ। अबे डोकरो भगवान शिव। अरे। ओठूं रवाना होया। हाँ। सीधा कैलाश में जान आप ध्यान लगान बैठ गया। हाँ। भगवान शंकर माळा फेरने माथे बैठ गया। हाँ। अठियूं 12 एक महीना होया न उण राजा रे एक तो होयो लड़को, हाँ, और एक हुई लड़की। लड़की। ओहो। दो बच्चा होया। अरे। एन राजा मन रे मों राजी होया। हाँ। घणा खुश होया। हाँ। कह्यो रे म्हारे घरे सोनणो होयो। ओहो। एन भगवान मने लड़को लड़की दिया है। हाँ। म्हारा तो भाग हीज खुल गया। हाँ। उण समय रे मों कऊं होयो पन्नालाल, आकाश हूँ अरे। फूलों री बरसात होण ढूकी। ओहो। आकाश हूँ फूल बरे। हाँ। राजा रे रावळे रे मों, राजा री नगरी रे मों। ओहो। नगरी रा पूरा लोग राजा ने सब जको धन्यवाद देवण वास्ते आया, बधाई देवण वास्ते आया कि महाराज, आपरे बेटो ने बेटी हुया, मैं अंतरात्मा हूँ घणा राजी हूँ। आहो। और मैं भी आ ई अडीक ही मने ही, हाँ, कि भाई राजा रे संतान हो जावे, राजा रे पुत्र हो जावे, तो मैं भी राजी हूँ। अरे। अरे वे राजा, आपरी नगरी, आपरी जगह लोग आ बोने संतान हमजता, हाँ। लेकिन भगवान बोरे घरे पधारिया खुद भगवान शिव शंकर और वोने औलाद दे दी। अरे। अबे वो 7 दिन तक आकाश हूँ फूल बरे हा। हाँ भाई। 7 दिन बाद में राजा आप जोशी बुलायो। ओहो। आप जोशी बुला है, उण जोशी ने कह्यो, महाराज, आप भला पधारिया। हाँ। म्हारे है एक लड़को न एक लड़की। हाँ। दो बच्चा है और दो बच्चा है, अण दो बच्चों ने आप है जको टीपणो देखो और जन्म कुंडली देखो। हाँ, हाँ। ए केड़े मोरत हूँ जन्मिया है, केड़े नक्षत्र में जन्मिया है, कऊँ ओरो नाम राखो और नामकरण करो और ए टीपड़ा देखो, देखो। हाँ। महाराज टीपणा देखणा हुरू किया। अरे। महाराज ने हैंग ठा टीपणा, एकदम महाराज जाणकारी हा। हाँ। बहुत जाणकार महाराज हा। अरे। बे टीपणा देखते, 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 देखते लड़के रो देखियो, पसे लड़की रो देखण ढूका। है, महाराज ने ठा पड़ गयो। हाँ। राजा री लगी लड़की ही नी, वा एक परी ही। ओहो। इण वास्ते आकाश हूँ फूल वरिया। हाँ। और परी टीपणा रे मो लिखोड़ा। हाँ। के भाई आ परी है, आगे जान 5 साल री अवस्था में होई, उण समय रे मो इण घर रे मो कोई धन संपत्ति रो कोई पार नहीं वे। हाँ। धन संपत्ति सब हरी बाड़ी हो जाई। हाँ। ज्यों ज्यों आ मोटी होई नी लड़की, हाँ। ज्यों ज्यों अठे अण रावळे में इण नगरी रे मो रौनक आई। ओहो। आ परी है। हाँ। अबे महाराज मन में विचार कियो रे, संतान तो आपो रे है कोनी। हाँ। इयो करो, राजा ने ए नखतर गलत बता दो। ओए। गलत बता, एन लड़की ने बारे छोड़ा दो। ओहो। लड़की ने बारे कठी जंगल में छोड़ा दो, अन लड़की ने आपे लेन जाता रहो। ओए। तो अपणा ए दुखड़ा दूर हो जावे। ओए। अपणो दाळद हैंग निकल जावे। ओहो। है, आपे यूं करो, राजा ने बात करो ही परी। ओहो। राजा ने कह्यो, राजा, ओए। आपरे ओ जको लड़को है, वो बहुत ही अच्छे नक्षत्रों में जन्मोड़ो है, हाँ। बहुत ही अच्छे समय में जन्मोड़ो है। हाँ। लेकिन, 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 लेकिन आपरी आ जो लड़की है, हाँ। आ बहुत ही करड़े नक्षत्रों में जन्मोड़ी है। ओहो। जिण समय रे मो आ लड़की 5 साल री हुई, हाँ। उण समय रे मो इणी माँ खत्म हो जाई। ओहो। और आ लड़की 10 साल री हुई, हाँ। उण समय रे मो आपरी मौत आ जाई। ओहो। और आ लड़की 15 साल री हुई, हाँ। उण समय रे मो लड़की रो भाई है जको खत्म हो जाई। हाँ। लड़की 20 साल री हुई, उण समय रे मो अण परजा रे मो हौळे हौळे मिनख खत्म होणा शुरू हुई। ओहो। थोरे अण नगरी रो, अण रावळे रो पूरो सत्यानाश हो जाई। ओहो। महाराज आ बात करी, राजा मन में होच कर्यो। हाँ भाई। राजा देख्यो रे आ लड़की और इतनी खोडीली। हाँ भाई। अबे महात्मा तो देन गया आशीर्वाद बहुत ही बढ़िया। हाँ भाई। और म्हारे घरे आ केड़ी लड़की जलमी है। ओहो। और इतना करड़ा नक्षत्र। हाँ भाई। पूरे परिवार रो नाश कर देई, हाँ भाई। पूरे गांव रो नाश कर देई। ओहो। राजा महाराज रे आगे हाथ जोड़िया, कह्यो, महाराज, आप बात को जकी बात बिल्कुल सही है। हाँ। महाराज कह रे, न तो राई घटे न तिल बधे। ओहो। मैं कहूँ जकी तो आपने बराबर कहूँ। अरे। और इन्हें आप घर में राखो तो आप नुकसान हुए। हाँ। राजा कह्यो, महाराज, मने कोई न कोई उपाय बताओ भाई, मने करणो कई चाहिए। हाँ। कई कियूं म्हारी मौत टल सके, म्हारी राणी री मौत टल सके, म्हारे लड़के री मौत टल सके, हाँ। म्हारी नगरी ने मैं बसा कीकर सकूं? अरे। महाराज विचार करन कह्यो, राजन, एक उपाय है। हाँ। आप यूं करो, आ जो लड़की है, हाँ। अण लड़की ने एक लाल लाओ कपड़ो। अरे। लाल कपड़ो ला, उण लाल कपड़े रे मोयने पलेट दो। हाँ। लाल कपड़े में पलेट है, उणने बाद में आपरे अण रावळे हूँ, हाँ। आपरे नगर हूँ दक्षिण दिशा रे मो समुद्र रे किनारे, हाँ। आप उठे ने छोड़ दीजो। ओहो। समुद्र रे किनारे उठे कोई जीव जंतु आई और इन्हें खा जाई। ओहो। एन थोरे घर रो भार हैंग उतर जाई। हाँ। और महाराज इतनी बात करी, राजा रे बात हिये लागी। हाँ। कह्यो रे पूरो परिवार नष्ट हो जाई तो पसे इण लड़की ने बारे ही छोड़ो, बीजो कऊं करो? हाँ। भाई लड़की एक बसी न परिवार पूरो नष्ट हो जाई, जणो लड़की आ तो डाकण हो जाई। हाँ। आप यूं करो, इण लड़की ने महाराज सही बात करे और बाहर छोड़ दो। ओहो। वाह भाई, राजा लाल कपड़ो मंगायो है। हाँ। लाल कपड़ो मंगा है, लाल कपड़े रे मों लड़की ने पलेट दी। एन राणी ने राजा बात नी करी। हाँ। राणी ने अगर राजा बात कर दे तो राणी मना कर दे। हाँ। कहो भाई, दूसरों रे कहणे आप ओ काम कीकर करो? हाँ। आ लड़की कोई आपणे घरे जन्म लेणे कोई जाता होई? हाँ। इयों जाता वे तो भले ही कोई गया वेला। हाँ। सब कूड़ी बातों है। लेकिन राजा मन ही मन विचार कियो, राजा रे नगरी बसावणी, राजा रे खुद रो परिवार बसावणो। हाँ। और घणे संजोगूं और घणी तपस्या करी, सत्य रे मार्ग माथे हाल्या जदी तो बा संत। अड़ने तो राणी आपरे लड़की ने ले एन महलां रे मों हूती। अरे। उण समय रे मों राजा कह्यो, हमें मौको आयोड़ो है। हाँ। राजा आप महलां रे मों बड़्या। हाँ। महलां रे मों बड़ उण लड़की ने उठाई उठूं। हाँ। राजा खुद आपरे हाथूं ओहो। उण लड़की ने उठा है आप रवाने वे गया। हाँ। रवाने होया दक्षिण दिशा रे मों। ओहो। समुद्र रे किनारे। हाँ भाई। जिण टेम रे मों समुद्र रे किनारे पूगा। हाँ भाई। एन महाराज इण बात रो पूरो ध्यान राख्यो। ओहो। के भई राजा समुद्र रे किनारे सोड़ी, राजा हो या पूठा पासा, मैं लड़की ने लेन जातो रहो। हाँ। अरे आ तो परी है परी। हाँ। आ हमने घरे आली तो आप न्याल हो जाओ, अपणा अड़ोसी पड़ोसी पूरी नगरी न्याल हो जाई। हाँ। आ तो परी है। हाँ। आ तो जलमी जणो हादन फूल वरस्या ऊपर। हाँ। हुआ भाई, अब राजा तो उठूं लेन रवाने होया। हाँ। हैन महाराज उठे लारे लारे सोन सोन रवाने होया। ओहो। कहे भई राजा जिण जगह कपड़े रे मों पलेट बा उठे समुद्र किनारे मेली। हाँ। एन उण समय में मैं लेन जातो रहूं। ओहो। हुआ भाई, राजा इयों धके धके जावे, लारे लारे सेठी सेठी, एक बीघो एक सेठी। हाँ। महाराज जावे। हवे। राजा हूँ सोने सोने भी राजा देखे नी मने। हाँ। अबे राजा उण समुद्र किनारे जा, एन लड़की ने आपरे गले लगाई। हाँ। कहे बेटी, थू मारी बेटी है, एक मारो बदलो है, मैं कईं कह नी सकूं। हाँ। थू रोवे है, मने दया घणी आवे। हाँ। लेकिन मारे ही अण परिवार रो, अण नगरी रो सवाल है। हाँ। थने मारे घरे राखूं तो मारी नगरी नष्ट हो जावे। हाँ। मारो घर परिवार नष्ट हो जावे। हाँ। इण वास्ते मजबूर हूँ, मारे हूँ अगर कोई गलती हुई वे तो बेटी मने माफ कर दीजे। हवे। इयों करन बो है जो ही उण कपड़े हमेत उण लड़की ने उठे होणाई है, होणान राजा ऊबो होण ढूकान उण कपड़े रे मों आवाज आई। हाँ। कह्यो पिताश्री, मैं किणने भरोसे हूँ उठे? हाँ। और थोने थोरे हूँ धोखो कर दियो महाराज। हाँ। आप मने छोड़न जाओ, पण महाराज अठूं लेन जाई मने। ओहो। क्योंकि मैं आपरे नुकसान नी करूं, मैं आपरे फायदो करूं। लेकिन महाराज रे खुद रे संतान नी है। हाँ। महाराज रे खुद रे संतान नी है, इण वास्ते हाँ। महाराज मने आप छोड़ते पण महाराज अठूं लेन जाए। ओहो। आप भले ध्यान राखजो, कटे लुकन ऊबा रो। हाँ। राजा ऊबा रिया, कह्यो रे आ नोम एक लड़की है। हाँ। आ बोले? ओहो। अजे तो 8-10 दिन री हुई है। हाँ। ना बोले की करे? ओहो। राजा उठे ऊबा रिया, लड़की दोबारा बा हागी ज बात करी। हाँ। राजा उण लड़की ने कह्यो, मैं अठे हमें ऊबो हूँ लुकन। ओहो। अगर महाराज लेन जाई तो मैं पूरो ध्यान राखूं। हाँ। अने महाराज ने पकड़ लेऊं। भाई महाराज मारे में धोखो करे। हाँ। अने आप इण लड़की ने लेन जावे। ओहो। मैं महाराज ने छोड़ूं नी। हाँ। अबे राजा उठूं पासा रवाना होया। हवे। हेन जाडी कोई झाड़ी देख, हेन उण झाड़ी रे आडा लारे जान छुप गया। हाँ। महाराज उठनू थोड़ी जेजू आया, महाराज जी फटाफट आया। हवे, उथळ में। हाँ, महाराज देखियो भाई, छोटी बच्ची है, इने कोई वन रा जीव है, लेन जाता रही, पछे आपूं सूख जाई। हाँ। तो फटाफट जाओ। हाँ। राजा तो इने मेलन गया पर होई, राजा थोड़ी ऊबा रहे अठे। हाँ। एन राजा हमें वृक्ष रे लारे ऊबा ऊबा देख। हाँ। महाराज आन उण लड़की रे हाथ घाल्यो। हाँ। हेन उण लड़की ने ले ऊंसान लेन रवाने होण ढूका। ओहो। बेता बेता महाराज के, बेटी, थू तो मारे घरे ज मोटी हुई। हाँ। थू बेटी मारी है। हाँ। और थारी सेवा करने रो तो भाग्य मने मिल्यो। हाँ। और मने सौभाग्य मिल्यो है। हाँ। और थू मारे घरे मोटी होजी। हाँ। हालो। इयों कन महाराज रवाने होया। हाँ। एन राजा झट देन आडा आया। ओहो। राजा आडा और महाराज ने कह्यो, महाराज, पगे लागूं थोरे। एन महाराज रे पगे लागण रो नाम लियो, एन महाराज रे तो पग धूजे। हाँ। राजा के, पगे लागो, धूजे कीकर है पग? हाँ। महाराज कहे, अरे आ केड़ी करी, घर गया न बला रिया। ओहो। अरे आपे कियो तो हावळो पण हो गयो ऊंधो कावळ। ओहो। राजा कह्यो, महाराज, आ लड़की ने लेन थे दूर जाओ। हाँ। झूठ नी बोलणो, हास हास बात करणी। झूठ बोलिया तो मैं इण जगह ही आपने दंड देऊं। हाँ। और हास बोलिया तो रावळे में हालो, उठे सजा देऊं। हाँ। तो महाराज कह्यो, राजा, मैं आप में धोखो कियो। ओहो। बहुत ही बुरो धोखो कियो। हाँ भाई। आ लड़की नी है। ओहो। आ परी है। अरे। जिण घर रे मो, जिण गांव रे मो, जिण नगरी में आ रही, उण नगरी रे मो लीला ही लहर हो जाई। ओहो। राजा, मैं भी निसंतान हूँ और आप म्हारे जजमान हो। हाँ भाई। आप रे लड़को लड़की दो जणो, मैं देखियो लड़की ने मैं ले जाऊं। ओहो। और आ लड़की परी है। हाँ भाई। इण वास्ते आ लड़की जन्मी नी, जणो 7 दिन तक फूल वरस्या। हाँ भाई। राजा उण महाराज ने कह्यो, रावळे में हालो। रावळे में लेगा और दरबार रे में पेश किया। हाँ भाई। लारे बा राणी बिलखती ही आपरे लड़की हारू। हाँ भाई। क्योंकि राजा बिना पूछे लेन आया। ओहो। राणी उण लड़की ने देखी, हजी दौड़न राणी कह्यो, अरे म्हारी बेटी, म्हारी बेटी। हाँ। राजा कह्यो, ए लो आपरी बेटी आ। हाँ। राणी आपरी बेटी ने ले महलों में गई परी। और राजा कह्यो, राजा आपरे दरबारी रा जका मंत्री हा बाने पूछ्यो, भाई, महाराज तो बहुत ही अच्छो काम करियो है। हाँ भाई। म्हारे 45 साल हूँ पेट मंडियो। हाँ। 45 साल हूँ मने पुत्र दियो। हाँ। आ पुत्री दीनी। हाँ भाई। अन महाराज म्हारे में धोखो कर, म्हारे हाथों खुद हूँ म्हारे कनूं अण बेटी ने समुद्र किनारे फेंका दी। ओहो। अन मैं अपूठो होयो, लारूं लेन रवाना होया। हाँ भाई। आ परी है और महाराज रे म्हारी लड़की सहीजे। हाँ भाई। इण वास्ते महाराज ने कहूँ दंड देणो सहीजे? ओहो। सब मंत्री ने कह्यो, राजन, महाराज री अगर आप हत्या करो तो आप पापी हो जाओ। हाँ भाई। इण वास्ते दंड तो हम कहूँ दो, महाराज तो लज्जित है, खुद क्षमा मांग रिया है, तो आप यूं करो, छोड़ दो। हाँ, एक बार माफ कर दो। हाँ, कई बोलिया, ना, ना, छोड़ो कोनी। हाँ। महाराज ने तो जेल दो परी। कह्यो, जेल में देवो तो ही महाराज री आपने सेवा करनी पड़ी, सेवा टाइम माथे नी हुई तो आपे पाप रा भागी हो जाओ। ओहो। ओ काम भी ठीक बैठो कोनी। ना होय। तो कई करो, यूं करो, महाराज ने एड़ी सजा दो, महाराज रा हाथ पग बांध दो, हाथ पग बांध एन महाराज रे गांव रे मो ले जान छोड़ दो। ओहो। महाराज रे गांव रे लोगों ने सबों ने ठा पड़नो सीजे कि महाराज रा हाथ पग क्यों बांध्या। ओहो। बोने एक बार ठा पड़ जावे, पूरे जठे महाराज री नगरी रे में जितना लोग रे, जितों ने ठा पड़नो सीजे कि राजा रे प्रति महाराज इतो गलत कार्य कियो, फिर भी दयालु राजा महाराज ने दंड कोनी दियो। ओहो। जिंदा छोड़ दिया। बाकी जीवता छोड़ने रे तो महाराज लायक ही नी हा। इतो बड़ो गुनो कियो। ओहो। अबे महाराज रा हाथ पग बांध ने महाराज रे गांव रे में छोड़ दिया। हाँ। कितो बड़ो गुनो कियो, लेकिन दयालु राजा, जदे ही तो भगवान शंकर बोरे घरे एक भिक्षुक बणन आया और बेटो और बेटी, दो बच्चा देन गया आपरा। ओए। अबे महाराज ने तो आपरे गांव में छोड़ दिया। महाराज री बहुत ही निंदा हुई और महाराज तो उन दिनों समझ गया कि गलत टीपणो, गलत मुहूर्त, गलत नक्षत्र के नहीं बन। अबे राजा मन में विचार देखियो, कह्यो, आज हूँ कई दिन पहला अपने अठे दरबार रे मो साधु महाराज आया और एक बेटो ने एक बेटी देन गया। न जाणे बे कोई अवतारी पुरुष हा, कोई संत महात्मा हा तो कोंटा कोनी। लेकिन बोने राजा परबर हुई बारंबार प्रणाम करे। घड़ी घड़ी प्रणाम करे। भगवान शंकर ने ठा पड़्यो के राजा प्रणाम और आपने हीज करे। भगवान शंकर फेर उणी हागे उणियारा रा साधु बण एन राजा रे द्वार माथे पूग गया। हाँ। राजा ने कहे, राजा, भिक्षा न दे। हाँ। लाओ भाई, भिक्षा लाओ। तो राजा संतों ने देख अन विचार देखियो रे, ए तो साधु हागे ही है। हाँ। राजा पहला दौड़िया अन सबूं पहला पगे पड़िया। हाँ। पगे पड़ और दंडवत करिया, प्रणाम किया। प्रणाम करन कह्यो, महाराज, आपरो स्वागत है, आप म्हारे घरे आयो और बिराजो। हेठा बैठा, पाणी बीजो पायो, कह्यो, राजन, भिक्षा सहीजे, फटाफट दो तो मैं जाऊं। हाँ। राजा मांय गया, हीरा, पन्ना, लालों, माणक, मोती, जवरा, अपार धन लेन आया। हाँ। लान महाराज रे सरणा रे मां मेल्या। हाँ। कह्यो, महाराज, आ आपरी भिक्षा। हाँ। आप भिक्षा स्वीकार करो। हाँ। आप भिक्षा स्वीकार करो और मैं आपरे वास्ते भिक्षा लेन आयो। हाँ। कह्यो, राजन, तू म्हारे वास्ते भिक्षा लेन आयो, तू मने पोंतर गयो आज की पहला मैं अठे आयो एक बार और आपने मना कियो कि मैं धन लूं कोनी। कह्यो, महाराज, उण दिन तो म्हारे कोई पुत्र रत्न री प्राप्ति ही कोनी। हाँ। और उण दिन म्हारे कोई धणी नी हो, जणो मैं आपने वो धन दे हो। हाँ। और आप मने बेटा दिया, तो आज म्हारे बेटा है, तो वो धन मैं आपने दूं, आप लेन जाओ। हाँ, हाँ। महादेव जी धन ने स्वीकार नी करियो। हाँ। उणे राजा रे होमे होमे जोयो, उण समय में राजा ने ठा पड़ गयो, है कोई अवतारी पुरुष। हाँ। पगे पड़ कह्यो, महाराज, मने आपरो असली रूप बताओ। ओहो। और मने भ्रम में मत राखो। हाँ। आप कोई न कोई अवतारी पुरुष हो। भगवान शंकर आपरो असली रूप धारण कर एन राजा ने दर्शन दिया और राजा हर हर महादेव, जय शिव शंकर, जय भोलेनाथ, जय प्रभु, जय प्रभु। हाँ। करन रणुकार लगाई है और आपरो गळो गदगद हो गयो। पूरे उण नगरवासियों है जको खुशी रो माहौल दौड़ गयो। हाँ। के राजा ने भगवान शिव रा दर्शन होया। हाँ। भगवान शिव दर्शन दे एन अंतर्ध्यान हो गया। हाँ। और राजा आपरी पूरी नगरी रे मों खुशी री लहर दौड़ा दी, कह्यो, भगवान शंकर, भगवान प्रभु भोलेनाथ म्हारे द्वार माथे पूगा। हाँ। है, आज म्हारा सब दुख दारिद्र दूर हो गया। हाँ। तो नगरी रा लोग सब बहुत हैंग राजी और राजा भी बहुत ही घणा घणा खुश, एन खावे पिए एन ऐश करे। हाँ। तो आशा करूं अपणे हैंग भाई सेणों ने ओ वीडियो पसंद आवेला। अगर वीडियो पसंद आयो वे तो उण वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे पहली बार वीडियो देख रहा हो तो आप हूँ हाथ जोड़ विनती है, आप चैनल ने जरूर सब्सक्राइब करजो, घंटी रो बटन दबान ऑल बात सेट कर दीजो। एड़ा हीज वीडियो आपरी सेवा रे मों हर रोज मैं लेन आया करूँ। आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बनायो राखजो और पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे, नई बात रे हाथे। जब तक आप सभी मेरे प्रेमी बंधुओं ने हाथ जोड़न घणा घणा हरिओम, जय महादेव जी।